नमुपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमुपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमुपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमुपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमुपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमुपकारो
मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो बझायानं नमो लोए सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं
पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंचनमुपकारो सव्वापावपडासिनो मङ्गलाणं च सवेसिं
मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं
च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं
नमुपकारो सव्वपाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंच नमुपकारो सव्वपाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंच नमुपकारो सव्वपाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंच नमुपकारो सव्वपाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पंच नमुपकारो
च सा